अउ संगवारी हो, टोनही मन ह पहली खून ला कइसे चूसे, अभी घलक वइसने चूसथे। लेकिन का होइस कि हमर गांव के तीर में एक ठन गांव रहय, त गांव में बहुत सारा घर रिहिस होही, त एक ठन घर के बात हरे, तिहा ना सब मन ह माई पीला रात के सोए होही खा पी के, त रोज के ओकर खून मन ला चूसे टोनही ह सानी डहान ले। त ओमन ला कइसे पता चले, जब सुबेरे उठे नहीं त खून के धब्बा ह पूरा कपड़ा म रहय अउ भुइयां म घलक गिरे रहय। त रोज के विही दशा रहय। त एक दिन पताच लगाए बर कोन ह चुसकथे कहिके का करिन, खटिया के पाटी पाटी में न गोबर ल घोर के धमेला में मड़इन अउ सुतिन रात के। जइसे ही टोनही ह नहीं गोबर के घोल ला एहे खून समझ के पीस, अउ पीस तहन ओह पूरा शरीर ह फूल गे ओकर, त ओह परे रहय कामे, सानी म परे रहय। त ओ घर के मन ह ना जब सुबेरे उठिन अउ देखिस ना, त जो टोनही ह पिए रिहिस नी ओकर एहे ला, मतलब खून ला पिए के कोशिश करे रिहिस हे, लेकिन गोबर के घोल ला पी डारिस हे, त पूरा शरीर ह फूल गे रिहिस हे। त ओला ना उतारिन सानी ले, अउ अस झोरई झोरिन, अस झोरई झोरिस, ते दिन ले ना ओ टोनही ह नी खून पिए ला छोड़िस उंकर। त अइसे होथे, त टोनही मन ह ना खून पिए बर नहीं, उंकर मन कर शायद कोई उपकरण रहत होही खून पिए के, त अइसे आदमी मन के खून ला पीथे। त आप मन ला मोर ये वीडियो कइसे लगिस, त प्लीज लाइक सब्सक्राइब करहू अउ कमेंट घला करके बताहू।